ये स्वाभाविक है कि बड़ झाड़ के पास ही मोर मकान है और एकर साथ साथ मोर एक आदर्श भी जुड़े हुए है कि ये बड़ के झाड़ ला मैं 2015 में लगाए हूँ। आज ये बड़ के झाड़ लगाए आज मोर 7 साल हो गए। 6 दिसंबर के बात है कि मैं 9:15 बजे अपन घर के सामने मंजन करत रहेंव, तो ये बड़ के झाड़ के बाजू में राज वर्मा और ओकर ड्राइवर धर्मेंद्र अपन गाड़ी के कुछ शुरुआत से बता दो जो पहले। जी, जी, जी। तो 6 दिसंबर के बात है कि राज वर्मा और ओकर ड्राइवर धर्मेंद्र ये बड़ के झाड़ के पास अपन वो गाड़ी के कुछ मरम्मत करत रहिस हे। तो मैं ओला पूछेंव, "राज वर्मा, तैं कल कहाँ चल दे रहे?" करके। तो ओकर पड़ोसी में रहने के साथ साथ ओकर हमर अच्छा संबंध भी है, जय जोहार होत रहिथे। तो बोलिस कि मैं कल, बोले, किशनपुर गे रहेंव। मैं बोला, "किशनपुर काबर गे रहे, का बात है?" तो किशनपुर में वो अपन गाड़ी ला ले करके और यहाँ के कुछ दर्शक ला लेके वो किशनपुर गे रहिस हे। तो बोले, "किशनपुर गे रहेंव।" तो मैं बोला, "किशनपुर में का है?" तो बोले, "किशनपुर में वहाँ महुआ के झाड़ में शिवलिंग के उत्पत्ति होए है, तो वहाँ गे रहेंव।" तो मैं पूछेंव कि का हाल है वहाँ के? तो बोले, "भीड़ बहुत है और तीन चार बोरा नारियल वारियल इकट्ठा हो गए और हम देख के आएन कि वहाँ शिवलिंग की उत्पत्ति होए है।" तो मैं बोले, "यार, यहाँ से पिथौरा कतका दूर में है और जाए के मोला रास्ता बताओ।" तो बोले, "पिथौरा अगर जाहा तो मोला तो 2.5 घंटा लग गया मोर गाड़ी में, तैं कार में जाबे तो तोला 2 घंटा, 1.5 घंटा में तैं पहुँच जाबे।" तो मैं बोला, "रास्ता बताओ।" तो बताइस मोला कि जैसे पिथौरा जाबे तो एक ओवर ब्रिज बनही, ओवर ब्रिज ला पार करके जैसे तैं अउ आगे बढ़बे, दूसर ओवर ब्रिज पड़ही, तो वो ओवर ब्रिज में पार मत करबे, बाएं साइड में सारंगढ़ जाए के रास्ता है, वो रास्ता में मुड़ जाबे तो आगे वहाँ किशनपुर में है, किशनपुर है, वहाँ शिव जी के उत्पत्ति होए है, ओकर दर्शन कर सकथो करके। यही बात हमर चलत रहिस हे कि वो शायद अपन गमछा से ये जो बड़ के झाड़ है, ओला कुछ झरइस वरइस होही वो, तो यहाँ पे। हाँ, यहाँ पे वो झरइस होही, तो ओला जो एक पत्थर के मूर्ति जो आज शिवलिंग के पूजा होवत हे, ओकर दर्शन हो गए। तो वो मोला बोलथे कि घर में है नांग देवता, भिंभोरा पूजे ले जाए। मैं बोले, "यार, कैसे बात कर सकता है, एकर मतलब का है?" तो बोले, "पाठक जी," बोले, "हमर यहाँ बड़ के झाड़ में शिवलिंग हमरे घर उत्पत्ति हो गए।" तो हमला बड़ा आश्चर्य होइस। तो ये बात ला सुन के मोर बाजू में एक रतिराम साहू जी है, ये जो बाजू में खड़े हे, ये रतिराम साहू जी बाजू में खड़े हे, वो गिस, अपन जूता ल उतारिस और ओला साफ करके प्रणाम करे ल धलिस। ओकर थोड़ा देर के बाद में मैं भी गया, मैं देखेंव तो जो स्थिति में आज है, वो स्थिति में मैं वो देखे में है। देखे के बाद में मैं मंजन तो करत रहेंव, मंजन करे के साथ ही साथ मैं घर में गया, मुँह कान धोएंव, नहाएंव, पूजा पाठ करके जब बाहर निकलेंव तो यहाँ देखथंव कि लेडीज मन के मनमाने भीड़ लग गे रहिसे, पूजा पाठ चालू हो गे रहिसे। मतलब तुरंत शंकर भगवान के महिमा हाँ, अतेक ही मतलब ओकर प्रचार प्रसार हो गए कि वहाँ के नारियल चढ़ना, पैसा चढ़ना, सब चालू हो गए। बस। ये कब के बात है? कौन सा? ये 6 दिसंबर के बात है। 6 दिसंबर के बात है। मंगलवार। आप भी आओ दादा, थोड़ा सा बताओ ना कुछ। मैं तो शिवलिंग समझ के पाँव पर के अपन महिला में नहवात रहिस हे। आवो, ये दे महादेव देखे ल जाबो कहिके, किशनपुर जाबो कहिके बोलत रहे। तेन भगवान हा हमर ये दे बड़े देवता हमरे मोहल्ला में साक्षात हमन दर्शन ला देखावत हे। ओकर बाद में फिर महिला मन आइस हे, ओकर साथ में पूजा पाठ, जल उल डालिस हे, ओकर, हैं? चलत है। चलत, हाँ। दादा सर, ये बताओ, अभी जैसे आवत हे श्रद्धालु मन, कहाँ कहाँ से आथे, कतेक डेली कतेक आ जाथे? अब ये ला तो मैं नहीं बता सकूँ, बहुत दूर दूर, 100 किलोमीटर तक के आवत हे। हाँ, मैं 6 दिसंबर से आज तक से रेगुलर देखत हंव। कि हजारों दर्शक आवत हे और ये मन बड़े दूर दूर से भी आवत हे। जैसे ये मन यूट्यूब ला देखत जात हे, तो यूट्यूब से एकर प्रचार प्रसार होवत हे, तो लोग दूर दूर से श्रद्धालु मन आवत हे और अपन श्रद्धा सुमन यहाँ अर्पित करत हे। अच्छा, यहाँ पे अब ये शिवलिंग के उत्पत्ति होए हे, लेकिन एकर बर अब कोई संस्था बने का, कुछ देख रेख बर या कुछ ऐसे एकर बारे में बता? हाँ, हाँ। समिति जुड़ गए। अभी दो चार दिन पहली के बात है कि रात के हमन मीटिंग रखे रहिस हे, जेमे एमे बड़ झाड़ के साथ साथ शिवलिंग के हमन नाम रखेन कि बुढ़ेश्वर महादेव धाम ट्रस्ट, एकर गठित, हाँ, ओकर गठित भी करे हन। अभी रजिस्ट्रेशन नहीं होए, रजिस्ट्रेशन के प्रक्रिया हमर चालू है। ये संस्था में मोला संरक्षक बनाए गए हैं और यहाँ के जो पार्षद है दीपक साहू, वो अध्यक्ष है और दो चार उपाध्यक्ष भी है। सचिव एक वर्मा करके लड़का है और कोषाध्यक्ष जो राज वर्मा, जो शिवलिंग के जो पहली जो दर्शन करे है, ओला हम कैशियर रखे हन। और यहाँ जो भी पैसा आवत है, वो एकर हिसाब किताब सब एमन रखे हवय। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा सर, आपसे एक और चीज जानना चाहबो, अभी आपकी छत्तीसगढ़ी फिल्म और कौन सा आवत है या कौन सा आप काम करत हो? विगत दिन से आप सिनेमा से मतलब थोड़ा हट के हो, का कुछ कहना है? हाँ, अभी मोर एक ठो पिक्चर शूटिंग चालू है, बेटा फिल्म, जो चंद्रशेखर चकोर जी के जो निर्मित करत हे, ओमे दो शेड्यूल हो गए हैं, तीसरा शेड्यूल शायद जनवरी या फरवरी में होही। तो अभी मैं बेटा फिल्म में आने वाला हूँ और एक यादव याने राउत के किरदार में आने वाला हूँ मैं। क्या बात है, क्या बात है। अच्छा सर, एक अउ जानबो लास्ट में, आप मन अभी, आप मन के उम्र बहुत ज़्यादा हो गई, करीब 80 के आसपास। 71। 71 है। वो समय में आप, अतका समय हो गए, ओकर भी आप फिट हो, तो ओकर राज का है? ओकर राज एमे ये है कि मोर दैनिक जो दिनचर्या है, जैसे मैं आप ला बताएं कि सुबह 9:15 बजे मंजन करता हूँ, तो मैं कंटिन्यू सुबह 9:15 बजे ही मंजन करता हूँ। तो मोर सुबह उठे के समय, नाश्ता करे के समय, नहाए धोए और सोए के भी समय सब मोर नियमित है। मैं सुबह 6:30 बजे सो के उठ जाता हूँ, फिर गर्म पानी पीता हूँ दो गिलास, फ्रेश होता हूँ, फिर 1 घंटा योग करता हूँ, प्राणायाम करता हूँ, फिर मोर मंजन, नहाना धोना, रात के थोड़ा ध्यान करता हूँ, फिर मैं आराम करता हूँ मैं। मतलब आपके अनुशासित जीवन शैली की वजह से आप स्लिम फिट हो? जी, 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 जी। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। Thank you, thank you, thank you. या सबसे पहले तो हर हर महादेव, जी, है ना? अपन बारे में थोड़ा परिचय बताते हैं आप मन के। मोर नाम है राज वर्मा, जी। है ना? और जो पुराना नाम है हेमलाल वर्मा। जी। अपन उरकुरा मठपारा में शिवलिंग उत्पन्न होए हे, जी। है ना? ओकर जानकारी हमला जब मिलिस मंगलवार 6 तारीख को, जी। जब गाड़ी ला साफ करत रहे हन, गाड़ी ला साफ करे हन, ओकर बाद फिर टावेल रखे रहे हन, तेमे पेड़ ला सफा करे हन। ओकर बाद फिर नीचे में जो पत्ता वगैरह रहिस ना, तेला फिर हटाए, तो फिर शिवलिंग दर्शन दिस। वो जो शिवलिंग दिखत हे वो, हाँ। जैसे कि नॉर्मली मंदिर मन में अपन देखते हैं, वो हाँ। यहाँ शिवलिंग कैसना है? वो हा कई बोलत हे कि महाकाल हे, है ना? माने रूप अलग-अलग, जे कई प्रकार के, जैसे कोई माता मानत हे, है ना? तो माता के रूप में देख लेवत हे, इसे टाइप के। जैसे जेकर श्रद्धा वैसे। बस, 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 जेकर जैसे श्रद्धा है वैसे, है ना? श्रद्धा का पर एकर रूप हाँ, महाकाल ओकर बाद फिर जो ओकर शिवलिंग के जस्ट नीचे में वो जल कुंड बने हुए जड़ के, अच्छा। है ना? तो फिर भाई शिवलिंग के ही नीचे में ही रहथे, जी, जी। है ना? जल कुंड। ओखर से थोड़ा सा प्रमाणित हो। हाँ, प्रमाणित है। और सब लेगत हे जल ला, कई झन बोलत हे कि एकर से हमला बहुत आराम है, है ना? अच्छा, जल लेके जात हे तो हाँ, हाँ, हाँ। ठीक, धन्यवाद। ऐसे बात है। ठीक है। आपका कुछ नहीं? मोर एक कहना है, मैं रथंव वटगन। जी। मोर मायाराम वर्मा नाम है। जी। और मैं यहाँ आप दर्शन करे बर आए? हाँ, दर्शन मोला एक हफ्ता हो गए। कैसे पता चलिस आप लोग दर्शन करे? ये मोर साला है, अच्छा। ये मोला खबर करिस, जी। तो मैं आया हूँ। आए देखे हैं ना, ओकर रूप देखे हैं, पहले तो छोटा रहिस हे, जी। तो वो समय मोला उतना अनुभव नहीं हुई। जी। अभी कल परसों में देखे हंव, ते ह मोला महाकाल रूप दिखत हे। अच्छा। एकर नीचे में दाढ़ी हे, ऊपर में ओकर हेस दिखत हे, वो जड़ टाइप के, ये बीच में नाक, आँखी उभरे हुए, गाल फुंडा, अइसे मुँह के लक्षण ह। अब मोला ये लगिस हे, ये ह मुक्तिधाम में शमशान घाट हे। अब भगवान शंकर हे, तो वहाँ शमशान घाट में वास करथे। तो एक रूप में यहाँ के बसे अइसे मोला अंदाज लगत हे, मोला मोर हिसाब नहीं, पूरा महाकाल के रूप लगत मोला। हाँ। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद।